मोर नाम हे टीकू पंडित। खेत खार के नक्शा खसरा पटवारी हाथ, अउ बर बिहाव के लगन पत्रिका मोर हाथ। फेर कइसे करबे गा, एक ठन में पेट नी भरे, तबे साइड बिजनेस घलोक चलाए लागथे जय गंगान वाला। सुबे झन सबो झन कपाट ला खोल के रखे रहू, आहूं जय गंगान बन के। अउ कोनो ल बर बिहाव करवाए के होही नहीं, मोर से संपर्क करहू। चल रे भैया, अब्बड़ देरी हो गए हे, गौटनिन ला बलाए मोला। गौटनिन घर जाए म देरी करबे नहीं, दान दक्षिणा म कमी कर देथे। काबर बलाए हे ते, जल्दी चलन धर मोल गौटनिन घर। जय हो गौटनिन, जय हो तो। जय हो गौटनिन, राधे राधे। आगे महाराज, पाँव परत महाराज। आनंद रहो, खुश रहो गौटनिन। कइसन देरी कर डरेव महाराज, मैं तो बहुत समय खबर भेजवाए रहे हूँ। कइसे करबे गौटनिन, ये तुंहरे गांव म कथा पूजा चलत रहिस हे। हमरे गांव में रहेव महाराज? हाँ, ये बैसाखू घर। हाँ। उकरे घर हे, नवा घर के उद्घाटन में गे रहे हों। फेर जइसे तोर खबर ला पाए हों गौटनिन, हाँ महाराज। उकर ला जल्दी जल्दी निपटा के आवत हों। ले बने करेस महाराज, आगेस ते। हाँ। का बात हे गौटनिन, काबर बलाए हव? अब तुमन तो जानते हो महाराज, हाँ। हमन महतारी बेटी दुए झन घर में रहिथन। बात तो सही हे गौटनिन। तब मैं सोचे हों महाराज, खुशबू के शादी कर देतेंव कहिके तोला बुलाए बर भेजे रहे हों महाराज। खुशबू अतिक जन बाढ़ गे हे शादी करे के लइक? हाँ महाराज, 20 साल, 22 साल हो गे महाराज। अइसे? हाँ। अउ सबो पढ़ लिख घलोक डरिस होही? हाँ, पूरा पढ़ डरिस महाराज। भारी पढ़े लिखे तइसे लागथे का? हाँ, पढ़त हे अभी तक घलो। अभी तक पढ़तेच हे वो? हाँ महाराज। ले का होइस गौटनिन, लइका ह लायक में हो गे हे ते हाथ ल पीला कर देतेंव कहिके सोचत हस। हाँ महाराज। ते चिंता झन कर गौटनिन, जइसे तोर बेटी हीरा बरोबर हे, वइसने हीरा बरोबर दमांद खोजहूं। हाँ महाराज, ओकरे सेती तोर कर खबर भेजवाए रहे हों महाराज, बने पढ़े लिखे लमसेना दमांद खोज के लाही कहिके बुलाए हों महाराज। एकरो मारे मरना हे ले नहीं। एक तो आजकल के लइका मन पढ़े लिखे मन लमसेना जाए बर तैयार नहीं होय। गौटनिन। हाँ महाराज। पढ़े लिखे लमसेना कथस, त लमसेना काबर लानबे वो, बने खुशबू ल भेजबे नहीं ससुरार वो। महाराज, तुमन तो जानते हो, हमन महतारी बेटी दुए झन घर में रथन, त ये घर में एक झन आदमी के रहना जरूरी हे। मोर बेटी ल दूसरा घर भेज दूं, तब मैं काय करहूं महाराज? तोरो बात सही हे गौटनिन। अब अतिक अकन जायदाद हे तेल कोन खाही? हाँ महाराज। दमांद बाबू आ जाही त बढ़िया खेत खार घर द्वार सबो ला संभालही। हाँ महाराज। फेर गौटनिन। हाँ। अरे आज के दुनिया में पढ़े लिखे मन तो लमसेना जाए बर तैयार नहीं होय। बने बात ल कहत हस महाराज। अउ अनपढ़ ही एक आध झन मिल जही ते चले नहीं कथस। नी चले महाराज, नी चले, मोर घर के संभलैया चाहिए महाराज। अइसे ना, ते चिंता झन कर गौटनिन, खुशबू के भाग्य में जो वर लिखा हे, ओला बिल्कुल मैं खोज के लानहूं गौटनिन। हाँ महाराज। फेर खुशबू शादी करे बर तैयार हे नहीं वो? मोर बेटी मोर बात ला नी टाले महाराज। अइसे? हाँ। त ते चिंता झन कर, शादी बर बिहाव के तैयारी ला कर, मैं लड़का ला धर के लानहूं तो। ले जल्दी खोज के लाहू महाराज। ते चिंता झन कर, मैं आजे काम में लग जात हूँ। हाँ, मोर बेटी जइसे हीरा बरोबर हे, उसने हीरा असन दमांद खोज देबे महाराज। बिल्कुल वइसने खोजहूं गौटनिन। गौटनिन। हाँ। कर्म भाग्य फल से कोई बच नहीं पाए गौटनिन। हाँ महाराज। तोर बेटी के भाग्य में जइसन वर लिखाए होही, वो विधाता जइसन लिखे होही गौटनिन। हाँ महाराज। ओ वर ह बिल्कुल मिलही। हाँ, ठीक हे महाराज। तोला चिंता करे के जरूरत नइ हे। तोर रहत ले मोला कोई चिंता नइ हे महाराज। फेर गौंटनिन। हाँ। तोर हैसियत ला देखथों मैं हा, ये गांव के पूरा गौंटनिन हरस ते हा। हाँ महाराज। अउ लमसेना जेन हा आही, त कोन बड़े घर के लइका हा लमसेना आए बर तैयार होही गौंटनिन? बने बात ल त कहत हो महाराज, कोई गरीब घर के रही तहू चल जाही महाराज, पढ़े लिखे भर रहना चाहिए महाराज। पढ़े लिखे होना चाहिए, गरीब रही चलही। हाँ महाराज। अइसे बात हे ना? हाँ। अब तैं चिंता झन कर, सब्बो बात ला मोला बता दे हस। मैं हा बिल्कुल आज से काम में लगत हों, त बर बिहाव के तैयारी में लग। हाँ महाराज। ले, मैं आज इस काम में निकलत हों। चल रे भाई, बढ़िया काम मिल गे आज, गौंटनिन घर के काम मिल गे मोला, मतलब बहुत सारा दक्षिणा आही मोर कर। देरी नइ करों भैया, खोजथों खुशबू, भाग्य में जो भी लिखाय होही, खोजहूँ मैं हा। चल। चल संगी देवता ला मनाबो, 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 चल संगी देवता ला मनाबो। श्रद्धा के फूल खिलाबो, श्रद्धा के फूल खिलाबो, चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो। बाप रे! कोन हरे रे, काकर आँखी काली दिखे? कोन हरे रे? ये भारत! ए, कोन हरे रे? ढकेलिस त कोन हरे रे? कोन हरे? कोन जनी बाबा, महूँ त नइ देखन पाएँव गा। वाह रे टूरा, अतिक गोटारन जइसे आँखी हे, ये महाराज नइ दिखत तोला रे? ए! फालतू बात मत कर महाराज तेहा। या। एक तो मैं ह काकर मुँह देख के निकले रहे हँव कोर्ट जाए बर, ते बीच में आके टकरात हस ते वह ट्रक असन। अतिक जन बुलडोजर आदमी, तोला अतक जन वकील ह नइ दिखे। मैं बुलडोजर हँव, अउ ये साइकिल हे, मोरे ऊपर झपात हे, चपका जाबे रे। ए, फालतू बात मत कर, चल हट, हट मोला साइड दे। अइसे जात हे साइड से, तोला छोड़बे नइ करों। अरे टुरा! ए, का होगे? ते मोला धक्का कइसे मारेस रे? ते मोला धक्का मारे हस धारा 58 के तहत। अरे बाप रे! मैं तोला छेड़छाड़ के जो मैं अंदर करवा सकथों। अरे तेरी! आज तक लड़की मन ला छेड़थे कहिके सुने रहेंव ददा, यह पंडित महाराज ला छेड़छाड़ करत हे कहत हे टूरा लोग। आजकल दुनिया कोई जमाना नहीं है। ता? कोनो कोनो ल छेड़ सकथे। मैं तोला फंसा दूं मैं। Your honour, अरे बाप! बात is noted. ये महाराज हा मोला मोर साथ छेड़छाड़ करत हे, एला फांसी के सजा दे दिया जाए। ये कइसे वकील आदमी हे यार? हाँ, तो मोर सन मत लाग दे, मैं जात हूँ। वाह रे टुरा। हाँ भैया, जय करे नांगराज, खुश रहो, भोले बाबा सदा खुशी रखे बेटा। अइसे भक्त जन होथे रे। वइसने भक्त जन ह ना, मोर कर दउड़त दउड़त आथे बाद में। काबर रे? चुपचाप पइसा दे के काम करवाए बर, मोर जाति प्रमाण पत्र बना देबे ना, अइसे कथे। जाति ल ते बनाथस रे? त अउ कोन ह बनाही? अरे ओ विधाता भगवान ह जाति ल बना के भेजथे बेटा। भगवान ह भेजे बर भेज दे रथे, फेर काकरो जाति नइ बनत रथे, तेल मिही मिसल निकलवा के बनवाथों B1 नक्शा खसरा। का बेटा? एला ले न, भूख लागही त खाबो न जी। ओ बैग में जोर। ए ले रे धर तिही हा। अतिक भूख मर रहा हस रे तेहा। इहाँ मोला दान दक्षिणा म दे, तेला अपन खाहूं कथे, ले बता। इहाँ चार आना कमाई नइ हे, ये ह मिले तेला छोड़ देबो। ले मैं अरे, मोर भक्त हरे हा। होशियारी नइ मारना हे, बता देथों। ले ठीक हे, तिही धर। अरे, हाँ। ते पढ़े लिखे हस? त तोला अनपढ़ बरोबर दिखथों मैं, हाँ? गोटारन आँखी के नहीं तो, अतक जन वकील हे तो दिखत नहीं हे। का पढ़े हस रे? का पढ़े हँव? हाँ? ये पूछ ना का नइ पढ़े हँव मैं, हाँ? LLB करे हँव मैं, हाँ। वकालत। का कथे भरत? Fail, fail. LLB. LLB मतलब पूरा गधा गधा। LLB के मतलब लेड़गा लफंगा बकवास फालतू। ए! तो मोर पढ़ाई लिखाई ऊपर अंगुली मत उठाते हैं। तोर हालत ला देख के उसने लगत हे। हालत भले कइसनो नइ रहे, अभी कोट भला चढ़ा लेन, सफेद कपड़ा नइ पहिने त का होगे? हमरो एक दिन दई बउरही, हमू सच्ची मुच्ची मा वकील बनबो। बड़ा भाग्यवान से मिले हस बेटा ते। वाह। बड़ा ज्ञानी पंडित हूँ बेटा, भूत भविष्य वर्तमान सब बताता हूँ बेटा। यह भूत भविष्य कथा, वर्तमान ह ठीक नइ हे त का भूत भविष्य ल बताबे? तोर वर्तमान खराब हे बेटा। मोर दिमाग खराब हे। तोर भूतकाल के सेती आज तोर वर्तमान खराब हे, भविष्य चमकत हे बेटा। मोर भूत ह कइसे खराब रहिस तेला बता। कइसे बताओं? ले बता, बता। तोर दाई ददा मन ह अतना पढ़ाई लिखाइस बेटा, फेर आज तक तोर नौकरी नइ लगे हे रे। लगे बर तो नइ लगे हे रे। आज तक उही 10-10 रुपया नौकरी ले ले, नौकरी ले ले, नौकरी ले ले। ए, करथस मोर। वो दिन तो 1000 वाला जाति प्रमाण पत्र बना के लाए हंव। एक आध घाव कोनो मिल जाथे, अपन नहीं अनपढ़ तेला फंसाथे हा। त नइ फंसाबो। अइसने वकील मन कर कभो मत जाहू, चॉइस सेंटर जा लू, फेर वकील मत धरहू। ए, कोनो कोर्ट कचहरी म आगेस नहीं, त तारीख ऊपर तारीख, तारीख ऊपर तारीख, तारीख ऊपर तारीख। भाई जाना तोर तारीख। हमी मन पइसा लूटे बर करवाए रथन। देख बेटा, मैं तेरा भूत भविष्य वर्तमान सब जानता हूँ। ते मोर का फालतू बात मत कर। तोर मार्ग में राहु केतु घेर के बइठे हे बेटा। इहाँ राहु केतु कथस, हमला आदमी मन ह नइ घेर सकत हे, राहु केतु कथे। तोर ग्रह नक्षत्र बिल्कुल खराब चल रहा है बेटा। केदे कर खराब चलत देखा, कहाँ हे ग्रह नक्षत्र केदे कर हे? अरे यार, ओ हमन जइसे ज्ञानी पंडित ला दिखथे, तोला नइ दिखे। कर लेबे मिस कॉल वो। का बताओं रे ले, मोर 5 मिनट ला इसने काट देस रे। आही मोला सुरता ये मोर जान। आही मोला सुरता ये मोर जान। कर लेबे मिस कॉल वो। कोनो मिले के मन करिही, ते आबे मोरे गाँव कुजरामा वो। कोनो मिले के मन करिही, ते आबे मोरे गाँव कुजरामा वो। आही मोला सुरता ये मोर जान। आही मोला सुरता ये मोर जान। कर लेबे मिस कॉल वो। ए टूरी हो, तुमन पीछू म कइसे करत हा? कोनो मिले के मन करिही, ते आबे मोरे गाँव कुजरामा। कोनो मिले के मन करिही, ते आबे मोरे गाँव कुजरामा। कोनो मिले के मन करिही, ते आबे मोरे गाँव त बेटा, अतिक पढ़े लिखे हस रे, नौकरी ओकरी तोला मिले नहीं, नौकरी बिना तोला छोकरी नहीं मिले। त तोला का लेना देना हे? मैं ये कहत हूँ बेटा, तोर भाग्य में राजयोग लिखा हे बेटा, राजयोग। अइसने ना झूठ लबारी बोले मत करे करते हैं। का हे ना, ओ हमर गांव नहीं, अइसने दू चार झन आए रहिस हे, ओमन लइका चोर रहिस हे। कोनो ते लइका चोर तो नहीं होस? अलकरहा गोठियाथस ते हरे। चोरी चपाटी करबे त जेल में डलवा दूं मैं। ए यार, ये बार बार जेल अउ कानून के बात करथे। वकील आदमी अउ का बात करही? देख बेटा, बस कुछु नहीं, 5000 ये वाला यज्ञ करहूं तोर भाग्य चमक जही बेटा। ये खीसा म फूटी कौड़ी ह नहीं हे, ते 5000 के गोठ गोठियाथस। एक काम कर ना, मैं तोर जिंदगी